ये निनारपाट गांव है, जहां सदियों पूर्व से आदिवासी लोग निवास कर रहे हैं, जहां पर कोई सुविधा आने जाने की नहीं है। पूरा गांव दुरुस्त इलाका में है। यहाँ पर यदि किसी को किसी तरह के बर बीमार हो गया तो उसको खाटी में टांग के लेने के अलावा दूसरा कोई उपाय नहीं है। यहाँ तक आने के लिए ना गाड़ी की साधन है, ना रोड है, ना किसी तरह की कोई व्यवस्था है। यहाँ लगभग लगभग 50-60 आदिवासी गांव निवास करते हैं। आदिवासियों का घर लगभग 50-60 की संख्या में है। इसके बावजूद भी यहाँ उस तरह की शिक्षा, उस तरह की सड़क की व्यवस्था नहीं देखा जा रहा है। बहुत मुश्किल से यहाँ के लोग अपना जीविका पार्जन के लिए पारंपरिक खेती गुंदली, मड़ुआ, गोड़ा आदि का खेती करते हैं। उसके बावजूद भी, खेत क्यारी नहीं होने के बावजूद, यहाँ के जीविका चलाने में अनेकों कठिनाई का सामना करते हुए इस क्षेत्र में लोग निवास कर रहे हैं। करोड़ों अरबों रुपया इस क्षेत्र के माइंस मिनरल से पैसा कंपनी निकाल के ले जा रहा है, लेकिन इस गांव का विकास की स्थिति जर्जर है। तो यहाँ के कुछ ग्रामीण से हम लोग मिल करके बात करना चाहेंगे। जोहार दादा, का नाम हलक दादा? का नाम हलक तोर नाम? नाम? हाओ। हाँ, तो करने लिए सके। कोरनेस। ओ, कौन गांव दादा? यह गाँव जो। यह गांव का नाम है गांव कर? निनार पाठ। निनार पाट। कितना घर है दादा यहाँ? 20-24 को ही। 20-24 गो है। कौन कौन जाइत मन रहे ना गांव में? है, मुंडा जाए दुनू। मुंडा भर है कि और मन है? और न खाए। मुंडा खाली है ने? हाँ। कौन मुंडा है दादा? मुंडा भाषा बोले ना। इजू जाना ठीक हुई, मैं हूँ उतना नहीं जानो। अच्छा, तो कौन मुंडा, मने मुंडा जब बोले ना कि नहीं? अच्छा, दर्ज करा ना, दर्ज करा। हाँ, मुंडा भाषा बोले ना कि नहीं बोले ना? नहीं बोले। नहीं बोले ना? तो कौन, नागपुरी बोले ना सब? ए, बाजारी भाषा। बाजारी भाषा। ये जो बोला थी, ये भाषा में ने? यह भाषा में बात विचार होएला। तो दादा, यहाँ सरकार, हाँ दादा, जा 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 जा। तो सरकार बटले रोड सड़क कुछ नहीं बनलक? ए, का कहते? अरे, स्कीम थी। आय। दरखास्त में देबा। का कहते ना, बताओ। कुछ नहीं कहती। यहाँ कर रोड मन नहीं बनवाला? हाँ, बनवा थे तो। आए हमिन तो भाई देखे आई दादा, कैसन गांव घर है। हमिन के तो मेहमान है से ले आई घूमे हमिन। तो सरकार के नहीं देवे के पड़ी रोड बना के ले? तो सरकार नहीं बना है एखन तक ले? कहाँ बनाई? हाँ, तो सरकार जे जे नेता बनाए मन के बोलना है कि दादा, रोड बना। हाँ, पहले तो बात है ये। चामरा लिंडा दादा ने 15 साल रहे विधायक, नहीं मांगला ओकर से रोड? अरे, बनाए। तो नहीं मांगला ओकर से रोड? को बनाए वाला ही नहीं। तो मांगबा तब नहीं दादा? तोहरे मांगबा तब नहीं? हाँ, उकर जगह उकर से बोले के रहे नहीं कि भाई, गांव कर हम इनके ऐसा समस्या है, कोई आदमी बीमार हो पाए तो कैसे ले जाला यहाँ से? वह नहीं बात है। इलाज करवा के लिए कैसे ले गला? रोड ठीक। ना साइकिल चली, ना मोटरसाइकिल चली, ना गाड़ी चली, तो कैसे पैदले आवा जाला तोहरे? ई जगह मेन रोड कितना दूर हो जाला? क्या पड़ेला? ये जो ही बात। कितना दूर है जो पाट? काय कोस? काय कोस? 1.5 किलोमीटर किलोमीटर। है ये। 2 किलोमीटर, मोटा मोटी 1 कोस है। तो पैदल जाके पड़ेला? कोस। हाँ, तो पैदले। पैदल तो का? बरसात में तो साइकिल मोटरसाइकिल कोनो नहीं चलेला होई? नहीं। नहीं। है, माने यहाँ आवे जाकर कोनो संसाधन। अच्छा, स्कूल यहाँ जो दादा ई दिसे लायक है, स्कूल में कै छुआ मन, गांव कर छुआ मन पढ़े ना? हाँ, गांव का। स्कूल में? कर जो भी कर पढ़े। कितना छुआ मन यहाँ स्कूल पढ़े ना? हमें जब काट कर आवे। जो भी पाठ कर भी आवे ना? तो कितना लगभग छुआ आवे ना? 50-60 गो आवे ना? लगभग। का? कै गो मास्टर है दादा यहाँ? एक ठो है। एक एगो मास्टर है। कहाँ से आवेला मास्टर? मास्टर। ओ कहाँ से आवाजाही करेला? जो भी में रहल। जो भी में रहेला। ओ, तो रोज आवेला वहाँ से? हाँ, रदे जी आयल। अच्छा। अरे, दो। तो छुआ मन रोज स्कूल बैठ पढ़े ना, बैठे ना ने? एगो डेढ़ कर। अच्छा, एगो मास्टर डेट कर गेलक तो एगो एखन आवेला। और पर से। अच्छा, तो मने स्कूल बढ़िया चले नहीं दादा? कर ले मत चाहे। पढ़ाई लिखाई? चले चलता। हाँ, पढ़ाई लिखाई होएला नहीं बढ़िया? चाहे का तुम अच्छा। हाँ, तो के मास्टर के बोलना है कि भाई, तो के पढ़ाई कर जिम्मा मिल है तो के बढ़िया से पढ़ाना है, छुआ मन के सिखाना है। हाँ। तो चाहे ने भाई। हाँ, और सरकार से मांग करना है कि रोड बना ले। हाँ, वही बात है। हैं, जे के सर वोट देवाला मन के बोलना है कि वोट देवा थी, रोड बनवाओ। हैं, हम वह गांव के देखे आई, हम इनकर मेहमान मन है यहाँ। वो सहिया जो है ने? हाँ। सहिया करेला। हाँ। हम इनकर मेहमान बहिन के। ओ, अच्छा। हाँ। तो वह घूमे आही और हम अच्छा तो हम इनकर ससुर हो गेला तोहरे हाय ससुर हो गेला तोहरे तो ए दे ले यदि का ए, ले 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 के न्योता देवत ही तब लेके पकड़। ससुर है किस तो आप खर्चा करे पर तो ले। ई कट्ठर छाप को जगन्नाथ राव इकर घर गुमला है तेलगांव और ये दरोगा रहे हैं पहले, इकर बेटा दरोगा है खान दामाद दरोगा है। तो ई कट्ठर छाप में उठे चुनाव लड़े ले तो तोहरे विचार करबा हैं कि भाई ऐसा खराब इलाका में इतना दुरुस्त इलाका में कैसे तो इनकर जीविका चलत है। हाँ ओके समाधान के कह सकेला वैसन आदमी के चुने के हाँ कि हम इनकर घरे कर आदमी हके इकर से हम इन दिन रात 24 घंटा रहिला। हाँ समाज में घूम घूम के काम करत ही। हाँ से ले इके कट्ठर छाप 8 नंबर में गांव घर में बताए है और इस बार इके वोट दिवाए है जितवाए है रोड सड़क के बनवाए के ले। हाँ गांव कर जो अस्पताल नखे खान तो आदमी कहाँ इलाज करा जाला तोरे बीमार होला होले हाँ इलाज करे जावे की बिशनपुर। अच्छा बीमार मन होला तो कहाँ से इलाज चले रहा तोरे के? डॉक्टर आवे ना? डॉक्टर है एक जगह। कहाँ का डॉक्टर आवेला? कहाँ का ले इकर में मोर नंबर लिख दे हो ने। हाँ इकर में मोर फोन नंबर लिख दे हो। तो का नाम होला तोर? बाबू तोर का नाम होला दादा? मोर हाँ कॉर्नेलियस मुंडा जी। कॉर्नेलियस मुंडा ना? ये बाबू। हाँ हमार पर है ये रे आप हमार कॉर्नेलियस मुंडा। तोर बाबा? मोर हाँ नाम बताओ। बाघ। हाय बाघ। बाघ बाघ मुंडा बाघ बाघ लिखाइल है। हाँ बाघे लिखाइल ने मुंडा लिखा। नाम पूरा बाघ मुंडा। अल्बिनोस मुंडा। अल्बिनोस मुंडा। सब तो काम करे जही एखन तो कहाँ पता हाँ। लागे कौन भात आवे तो बताए खे दादा है ने? आवे नहीं घरे तो सब आवे करवाए जाते कह दो बाघ। हाँ तो अब तो हम इनकर ई मेहमान गांव हो गेलक हैं। हाँ और हम इन आही वोट मांगे के लिए करचा गांव से। हाँ करचा गांव से हम इन आही। हाँ खर्चा हाँ तो सेले तो कहले कि हम इन तो ससुरार आही ससुरार गांव हो गेलक और तोरे ससुर निकल गेला है दगे तब। हाँ दगे तो के गांव घर में बताए के है ने समझाए के और वोट देवे के दिना याद रखे के है। 8 नंबर में है कट्ठर छाप। घर गांव में कटहर कर गाछ है कटहर छाप है बूढ़ा बुढ़िया मन के बताए के। हाँ ठीक तब दगे जोहार जोहार दगे और आगे बस्ती में जाए।